सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी सुबह के समय हे, हमन नहा के और खाना वाना बना के खा के रेडी हो चुके हन। जीतू जी भी अपन ऑफिस जाए बर रेडी हो गए हे और मैं ह घर जाए बर रेडी हो गए हूँ। तो जीतू जी ला एती देख ले थोकन, अइसे कहि कहत हव, तो देखत रहिस हे, तो दोनों कोई अइसने मस्ती करत रहेन। और ए रहिस मोर बैग रेडी हो चुके हे और चिंटू भी एती बर खेलत हे बिस्तरे में हे, पीछे कति दिखाहूँ भी आप मन ला। और ओकर से पहले देखो दीवार में जेन फोटो लगे हे बहुत सुंदर दिखत हे। जितने ही ज़्यादा फोटो लगाबे घर में उतना ही ज़्यादा अच्छा लगथे, है ना। और चिंटू ओ मेर हवे और तो फिर मिलथन आप मन से ओती जाए के बाद। तो हमन ह अभी आ गे रहे हन, जात रहे हन मतलब बस चढ़े बर। तो ओखर से पहली चिंटू के कुछ दिन से डिमांड रहिस हे, का बोलो डिमांड ह, कुछ खाए के ओखर मन रहिस हे, जेला नहीं ला पात रहिस जीतू जी ह। और आज टाइम मिल गे हे तो फिर ओला लेके ही खुद गे हे मिठाई के दुकान म। ओला चाहिए रहिस हे लड्डू, ले दो डैड ले दो, इसी की मतलब लाना लाना इसे कहे, लेकिन वो लेट से आत रहिस ना तो नहीं ला पात रहिस हे। तो एती बर मैं खड़े हूँ, दोनों बाप बेटा गे हवे बेसन के लड्डू ले बर। तो चलो फिर आप मन ला चिंटू से मैं मिलात हूँ। क्या लाए? दो रख दो, दो ना, गिर जाएगा, गिर के टूट जाएगा। अभी खाओ, बस में बैठ के खाना। चलो दो। मोर से ना एक चीज़ हमेशा होथे संगवारी हो, मैं कहीं भी जाथव ना तो मैं कुछ ना कुछ चीज़ भुला ही जाथव, जरूरी चीज़ है ना। अचानक ऐसे होही जब मैं कुछ नहीं भूला हूँ, बाकी तो मैं हमेशा ही भूलथव। तो पानी बॉटल भूल गे रहे हूँ, तो जीतू जी ये खरीद के लाइस हे पानी बॉटल। ओखर बाद फिर हमन ह एदे उतर चुके हन ए मेरा बस, और अभी वेट करत हन कि आही गोलू लेगे बर इसे करके। अभी बिहनिया के समय तब भी से एकदम घाम ज़्यादा लगत हेवय। इधर देखो, पहुंच गए ना, पहुंच गए। ओफो, खाया तो है। अरे आ गए मामा। तो अभी पहुंच चुके हन हमन घर और मैं हा गेट ला ए मेर बंद करत हव। गेट इतना टाइम बंद कर देबे ठीक रहिथे, नहीं फिर गाय गरुआ मन घुसर जथे घर म, पेड़ पौधा रहिथे तेन मन ला खाए लगथे। और चिंटू मोर ले अघवा के पहुंच गे हे, तो अम्मा ह ओती ओर ओकर से बात करत हेवय, नहा वहा के आए हूँ ऐसे वैसे कहिके सब बतात हे। अम्मा पूछत हे नहा के आएस कि नहीं ऐसे करके, नहा के टाइम हो गे ना तो नहवा दूँ ऐसे करके, तो नहा के आए हे कहिके मैं बताए हूँ। और फिर अभी घर के अंदर में मैं आए हूँ, नानू ह मोला पानी निकाल के देत हे, पानी पियत हूँ, फिर चिंटू ल बुलात हूँ आओ ऐसे करके। तो संगवारी हो, होली तिहार के 2 दिन के बाद म बाबू हर सीढ़ी से गिर चुके हे और हमन अभी तक बताए नहीं रहे हन और मैं खुद नहीं आ पाए रहे हूँ, काबर कि होली तिहार के बिहान दिन तो मैं खुद बिलासपुर आए हूँ और जब मोर मेर फोन आइस हे तो मैं नहीं आ पाए रहे हूँ देखे बर, तो अभी आए हूँ मैं ह। तो अभी लेटे हे बाबू ह, पैर म देख सकथो जेन म चलना रहिथे पैर म, ओहिच मेर ह लगे हुए हे और फ्रैक्चर हो चुके हे, मतलब हड्डी है ओ मेर के, तो पट्टी उट्टी बंधे हे और चलना भी जरूरी रहिथे, तो चले बर फिर का करिस, बैसाखी मंगाए हे, ओहिल पकड़ के चलथे। और चिंटू ह अभी बाबू के पास जात हे और पूछत हे ओला देख के कि ये क्या है बाबूजी, ये क्या है, इसे कि सब चीज लगे। बाबूजी के पैर, वो चलने का। देखो बाबूजी के पैर में लगा है ना। दवाई लाया है चिंटू, दवाई। अरे बाप रे, किसके लिए है? अपने ही लिए। सब अपने लिए है। एक ठन खा के बैठे, का कहथे मोला के मेरे को दो। बैग में रखे रहे ना, का कहिथे, चींटी घुस जाएगा उसमें, उसमें चींटी घुस जाएगा, निकाल दो, मैं पकड़ लेता हूँ, कहथे। हाँ, चलो खाओ, अब खाओ, हाँ, बाबूजी। एक बाबूजी को दो और एक मेरे को, और एक मामा के लिए और एक आपके लिए। एक बाबूजी को, बेसन के। एक आप रख लो, एक मामा के लिए दे दो, डिब्बे के साथ ही दे दो। तो अभी चिंटू हर खई लारिस तेला सब कोई ला बांटिस हे और फिर थोड़ा से बाबू के साथ में खेलिस हे। ओखर एला बैसाखी ल पाथे ना तो उसने रेंग के देखथे ओहा और ये नहीं समझ पाए अभी लइका जात हे तो देख कैसे मस्ती करत हे। ना मतलब ना दोनों एला दोनों साइड धर लेथे बैसाखी ला, ओकर बाद फिर ना वो कूद कूद के अइसने रेंगथे, देखो मैं तो कैसे चल रहा हूँ ऐसे कहिथे। और ये देख सकथो अभी बाबू हर इसने रेंगत हे और कई बार ना फिसल जथे, दो बार हो गए उही उही म लागत, लागेच लागे म अउ लागत हेवय। तो अभी कुछ दिन अउ रही पट्टी, ओकर बाद फिर खुलही। ओइच ओइच पैर में अउ दो बार लग चुके हे, अब फिर से दोबारा एक्सरे होही, ओकर बाद फिर पता चलही। तो फिर अभी थोड़ा टाइम के बाद म, शाम होत रहिस हे ना, शाम के टाइम म तो नानू हर ना मुरकू बना हे, तो तलत हों अइसे कहिके तल के दइस हे। और चाय भी बनाए, कोई कोई बैठैया आए हे तो हमन भी चाय पियत हन। हालांकि गर्मी में अब ज़्यादा मन नहीं लागे, लेकिन बन जथे तो पी लेथन। हाँ बेटू, तो अभी हमन ह चाय और मुरकू खात बैठे हन और चिंटू भी एदे आ चुके हे, एकरे कमी रहिस हे, अब एहा ओ कमी ल पूरा करही, है ना। हाँ, हाँ, हाँ। और ये मुरकू मन ला ना कतनो खात रहिबे, देखो इतना सारा रखा है ना, तो जब तक साइड में नहीं कर देबो कि हाँ बहुत कन खा लेन, अब नहीं खान, जब तक साइड नहीं कर देबो तब तक वो खवातेच रहिथे, खवातेच रहिथे। तो फिर अभी अब चिंटू के बारी, अब वो अपन पेट भर के खाही, मन भर के खाही। कई बार कैसे बोलथे, "मॉम मेरा पेट भर गया लेकिन मेरा मन नहीं भरा है", ऐसे कहल सीखे है। तो एक से एक के गोठियाथे चिंटू। और देखो मुरकू ल कैसे पानी में कहिथों, चाय में डुबा डुबा के खात हे और एकर मस्ती अब स्टार्ट हो गई। देखो आपने एकर मस्ती। खाना तो खाना रे नौटंकी।